प्रधानमंत्री होरें टोक्यो च भारती समुदाय गी कीता संबोधित, आखेआ, भारत दा जापान कन्नै सरबंध दुनिया लेई इक मजबूत, सम्मान आह्ला ते सांझा संकल्प ऐ। जापानी कारोबारी लीडरें गी बी भारत च रास पूंजी लाने दा दित्ता साद्दा। विश्व स्वास्थ्य संगठन ने वैश्विक स्वास्थ्य गी अगड़ा बधाने च उत्कृष्ट योगदान लेई भारत दी 10 लक्ख महिला आशा वर्करें गी कीता सम्मानित। प्रधानमंत्री होरें आशा वर्करें गी दित्ती मुबारकबाद। बिजली ते भारी उद्योगें सरबंधी केंद्रीय राज्य मंत्री कृष्ण पाल गुर्जर होर द'ऊं दिनें दे दौरे पर पुज्जे सांबा। लोकें दी समस्याएं ते केंद्र प्रायोजित स्कीमें दी अमलावरी दा लैता जायजा। ते पुलस ने बारामूला च लश्कर तैयबा दे दो मकामी हाइब्रिड आतंकवादियें गी कीता गिरफ्तार, बरामद कीता हथियार ते असला। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत दा जापान कन्नै सरबंध दुनिया लेई इक मजबूत, सम्मान आह्ला ते सांझा संकल्प ऐ। टोक्यो च भारतवंशी समुदाय कन्नै अज्ज शामीं गल्लबात करदे होई मोदी होरें आखेआ जे भारत ते जापान कन्नै पिछले 70 ब'रें थमां कूटनीतिक सरबंध न ते दवें राष्ट्र कुदरती तौर उप्पर भ्याल न। उ'नें आखेआ जे जापान ने भारत दे विकास बाद्धे च बड़ी महत्वै आह्ली भूमिका नभाई ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे जापान कन्नै भारत दा रिश्ता भगवान बुद्ध, ज्ञान ते ध्यान दा ऐ। उ'नें आखेआ जे एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ जे जापान च बसदे दे भारतवंशियें भारती संस्कृति ते जापानी परंपराएं गी भलेआं खरी चाल्ली इकमिक करी दित्ता ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे अपनी जन्मभूमि प्रति उंदी प्रतिबद्धता प्रेरणा देने आह्ली ऐ। मेरा जो लालन पालन हुआ है, मुझे जो संस्कार मिले हैं, जिन जिन लोगों ने मुझे गढ़ा है, उसके कारण मेरी भी एक आदत बन गई है। मुझे मक्खन पर लकीर करने में मजा नहीं आता है, मैं पत्थर पर लकीर करता हूं। एह्दे शा पैह्ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर क्वाड नेताएं दे शिखर सम्मेलन च हिस्सा लैने लेई जापान दे अपने द'ऊं दिनें दे दौरे पर अज्ज बडलै टोक्यो पुज्जे हे। जिस होटल च उ'नेंगी ठैह्राया जा करदा ऐ, उत्थै पुज्जने पर भारतवंशियें उंदा शानदार स्वागत कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जापान दे कारोबारी लीडरें गी भारत दे कपड़ा, प्रौद्योगिकी ते निर्माण सैक्टर दा केंद्र बनाने दी यात्रा च हिस्सेदारी गी बधाने लेई भारत च रास पूंजी लाने दा साद्दा दित्ता ऐ। जापान दी अपनी द'ऊं दिनें दी यात्रा दे पैह्ले ध्याड़े मोदी होर विश्व स्तर उप्पर पंछान बनाई चुकी दी मशहूर जापानी फर्में दे मुक्ख कार्यकारी अधिकारियें कन्नै मिले। प्रधानमंत्री होरें जापान दी कपड़े दी ब्रांड फास्ट रिटेलिंग, जेह्ड़ी कि यूनिक्लो दी पेरेंट कंपनी ऐ, ते मुक्ख कार्यकारी अधिकारी हुंदे कन्नै मलाटी कीती ते भारत च खुदरा विक्रेता लेई रास पूंजी दे मौके पर चर्चा लेई बैठक लाई। उ'नें भारत च यूनिक्लो दी बधदी मौजूदगी ते रास पूंजी दे मौकें पर बी चर्चा कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन, जापानी प्रधानमंत्री फूमियो किशिदा ते अमरीका दे secretary of states Antony Blinken हुंदे कन्नै टोक्यो च भारत प्रशांत आर्थिक फ्रेमवर्क कार्यक्रम च हिस्सा लैता। इस समारोह गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे भारत हिंद प्रशांत आर्थिक फ्रेमवर्क गी समावेश ते लचीला बनाई रक्खने लेई कम्म करोग। उ'नें आखेआ जे बसाह भरोसा, पारदर्शिता ते समें दा मुल्ल पाना म्हत्तवपूर्ण। कार्यक्रम च बोलदे होई अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन होरें आखेआ जे दुनिया दी अद्धी जनसंख्या वैश्विक जीडीपी दा 60 फीसदी शा मता ऐ ते अज्ज जेह्ड़े राष्ट्र इत्थै नुमाइंदगी करा करदे न, हिंद प्रशांत हेठ औंदे न। उ'नें आखेआ जे जेह्ड़े लोक भविष्य च इस ढांचे च शामल होङन, ओह् सभनें लेई आर्थिक नजरिया उपलब्ध कराने बक्खी कम्म करङन। उत्थै गै जापान दे प्रधानमंत्री फूमियो किशिदा होरें आखेआ जे जापान अमरीका ते होरनें दूए क्षेत्रीय भ्यालें दे सैह्योग कन्नै हिंद प्रशांत क्षेत्र दी स्थिरता ते समृद्धि लेई योगदान दिंदे रौह्ङन। रेजिलिएंट सप्लाई चेन्स के तीन मुख्य आधार होने चाहिए, ट्रस्ट, ट्रांसपेरेंसी एंड टाइमलीनेस। मुझे विश्वास है कि यह फ्रेमवर्क इन तीनों स्तंभों को सहायक होगा और इंडो पैसिफिक क्षेत्र में विकास, शांति और समृद्धि का मार्ग प्रशस्त करेगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल क्वाड शिखर सम्मेलन च हिस्सा लैने दे कन्नै गै अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन, ऑस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री एंथनी अल्बानीस ते जापान दे प्रधानमंत्री फूमियो किशिदा हुंदे कन्नै दपक्खी बैठकां लाङन। टोक्यो च क्वाड शिखर सम्मेलन अज्जै तोड़ी दे क्वाड पैह्लकदमी दी तरक्की दा जायजा लैने ते भविष्य लेई मार्गदर्शन दा मौका उपलब्ध कराग। जंदे ब'रे मार्च म्हीने लग्गी दी पैह्ली वर्चुअल बैठक परैंत क्वाड नेताएं दी एह् चौथी वार्ता होग। सम्मेलन च नेता क्वाड पैह्लकदमिएं तैह्त कम्मकाज दा जायजा लैङन, पंछान करङन ते भविष्य च सैह्योग लेई सामरिक मार्गदर्शन उपलब्ध कराङन। हुनै शा किश चिरे पैह्ले प्रधानमंत्री होरें जापान च र'वा करदे भारतीयें कन्नै गल्लबात कीती ऐ। विश्व स्वास्थ्य संगठन, WHO ने वैश्विक सेह्त गी अगड़ा बधांदे होई नेतृत्व क्षमता ते क्षेत्रीय स्वास्थ्य समुदाय लेई प्रतिबद्धता ते उत्कृष्ट योगदान देने लेई भारत गी 10 लक्ख महिला आशा वर्करें गी सम्मानित कीता ऐ। कोविड-19 महामारी दौरान लोकें गी स्वास्थ्य प्रणाली कन्नै जोड़ने ते ग्रामीण इलाकें दे गरीब प्राथमिक सेह्त सेवा यकीनी बनाने च आशा वर्करें दी म्हत्तवपूर्ण भूमिका लेई उ'नेंगी सम्मानित कीता गेआ ऐ। इस पुरस्कार गी 2019 च शुरू कीता गेआ हा ते एह् समारोह 75मीं विश्व स्वास्थ्य सभा दे उच्च स्तर आह्ले उद्घाटन इजलास दा हिस्सा हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें खुशी जाहिर कीती ऐ जे आशा कार्यकर्ताएं दी पूरी टीम गी WHO Director General Global Health Leaders पुरस्कार कन्नै सम्मानित कीता गेआ ऐ। इक ट्वीट च मोदी होरें सारे आशा वर्करें गी एह्दे लेई बधाई दित्ती। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् स्वस्थ भारत गी यकीनी बनाने च सारें कोला अग्गें हे ते उंदा समर्पण ते दृढ़ संकल्प सराहनेजोग ऐ। बिजली ते भारी उद्योग सरबंधी केंद्रीय राज्य मंत्री कृष्णपाल गुर्जर होर आम आदमी दियें समस्याएं गी सुनने ते केंद्र ते राज्य सरकारें आसेआ चलाई जा करदी स्कीमें बारै जानकारी हासल करने लेई पब्लिक आउटरीच कार्यक्रम तैह्त सांबा जिले दे द'ऊं दिनें दे दौरे पर न। दौरे दे पैह्ले ध्याड़े मंत्री होरें राजेंद्रपुरा च बगूना दा दौरा लाया ते उत्थै ब्रिगेडियर राजेंद्र सिंह होरें गी फुल्ल चाढ़ियै श्रद्धांजलि दित्ती। मगरा उ'नें ब्रिगेडियर राजेंद्र सिंह मेमोरियल पार्क कोल बने दे तलाऽ दा मुआयना कीता। उ'नें अमृत सरोवर योजना तैह्त तलाऽ दी मरम्मत सुधार लेई आखेआ। इस दौरान उ'नें सामुदायिक सुविधा केंद्र च ग्रामीणें कन्नै गल्लबात बी कीती। एह्दे मगरा मंत्री होरें राया च सरकारी प्राथमिक सेह्त केंद्र दी इमारत दे निर्माण कम्मै दा बी मुआयना कीता। मंत्री होरें पंचायती राज इदारें दे नुमाइंदें कन्नै गल्लबात बी कीती। हमारे साथ हैं, तो यहाँ पर चाहे बिजली का मामला है, चाहे सड़कों का मामला है, चाहे पीने के पानी का मामला है, चाहे नगर पालिका की समस्याएं हैं, चाहे वो हेल्थ से संबंधित समस्याएं हैं, उन सब पर बातचीत हुई है और उनका जल्दी से जल्दी सब काम चल रहे हैं और उनका समय पर कैसे उनको पूरा किया जाए, उस बारे में आज चर्चा हुई है। प्रतिबंधित आतंकी संगठन लश्कर-ए-तैयबा दे द'ऊं स्थानीय हाइब्रिड आतंकवादियें गी अज्ज श्रीनगर शैह्रा च हथेआरें ते गोला बरूद कन्नै गिरफ्तार कीता गेआ ऐ। कश्मीर रेंज दे आईजीपी विजय कुमार हुंदे मूजब दो हाइब्रिड आतंकवादियें दे कब्जे थमां 15 पिस्तौल, 30 मैगजीन, 300 रोंद ते इक साइलेंसर समेत आपत्तिजनक समग्री बरामद कीती गेई ऐ। हाइब्रिड आतंकवादी ओह् न जिनेंगी आतंकी नेईं आखेआ जाई सकदा, पर एह् इन्ने कट्टरवादी न जे कुसै बी आतंकी घटना गी अंजाम देने परैंत वापस रोजमर्रा दी जिंदगी च परतोई जंदे न। उसके घर पर छापा मारा गया तो वहाँ से दो टेररिस्ट को पकड़े हम लोग। उसके पास से 15 पिस्टल, 30 मैगजीन और 300 के राउंड एम्युनिशन और एक साइलेंसर मिला है। अभी देखने से लगता है ये टर्किश मेड पिस्टल है, TP9 model का 9 mm का पिस्टल है। और ये जितने हैवी टेररिस्ट श्रीनगर सिटी में टारगेटिंग के लिए करते, उसको देना था। और ये श्रीनगर पुलिस के बहुत कमाल की बात है, क्योंकि हम लोग एक बहुत बड़ा हादसा होने से रोक कार्मिक ते लोक शकैत मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे इस ब'रे कोला नॉन गैजेटेड पोस्टें पर भर्ती लेई सामान्य पात्रता परीक्षा यानी कि सीईटी दा सरिस्ता कीता जाग। उ'नें आखेआ जे पैह्ले नेहा टैस्ट इस ब'रे दे अंत कोला पैह्ले लैता जाग। Department of Personnel and Training तैह्त छे स्वायत्ता निकायें दे कल नमीं दिल्ली च लग्गी दी सांझी बैठक दी प्रधानता करदे होई डाक्टर सिंह होरें आखेआ जे डीपीटी तैह्त राश्ट्री भर्ती एजेंसी एनआईए ब'रे दे अखीरा तोड़ी नॉन गैजेटेड पोस्टें लेई कंप्यूटर आधारित ऑनलाइन सामान्य पत्रिका परीक्षा सीईटी आयोजित करने दी तैयारी करा करदी ऐ। उ'नें आखेआ जे नौकरियें दे इच्छुक लोकें दी भर्ती गी सौखा बनाने आस्तै एह् परीक्षा गेम चेंजर साबत होग ते हर जिले च घट्टोघट्ट इक परीक्षा केंद्र बनाया जाग। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें अज्ज आखेआ जे नमीं शिक्षा नीति ने यूनिवर्सिटियें ते होरनें शिक्षण संस्थानें च समाज दी बेहतरी आस्तै अनुसंधान, विचारें ते नमियें काढें मूजब अमल लेई मुनासब मंच तैयार करी दित्ता गेआ ऐ। उ'नें अपनी कश्मीरी विश्वविद्यालय दे श्रीनगर स्थित गांधी भवन च वैज्ञानिक ते तकनीकी बुनियादी ढांचे दी बरतून गितै हफ्ते भर दे सिनर्जिस्टिक ट्रेनिंग प्रोग्राम दे उद्घाटनी सत्र च बोलदे होई आखी। ओह् देश दी बक्ख-बक्ख यूनिवर्सिटियें थमां आए दे विद्वानें ते विद्यार्थियें गी संबोधित करा करदे हे। पिछले किश ब'रें च जम्मू कश्मीर दी प्रगति बारै सलाहकार होरें आखेआ जे हाल दे ब'रें च जम्मू कश्मीर ने शिक्षा ते स्वास्थ्य दे क्षेत्र च संस्थागत पेशकदमियें गी कीता ऐ। उ'नें दस्सेआ जे पूरे जम्मू कश्मीर च द'ऊं एम्स इंस्टीट्यूट, सत्त नमें मैडिकल कालेज, बड़े मते डिग्री कालेज ते इनोवेशन ते इनक्यूबेशन सेंटर कायम कीते गे न। जम्मू कश्मीर च फिल्म नीति दी शुरुआत परैंत बालीवुड ने शूटिंग लेई कुसै बेल्ले दी मनपसंद थाह्र रेह्दे कश्मीर बक्खी इक बारी परतियै रुख करना शुरू करी दित्ता ऐ। फिल्म बनाने आह्ले दल घाटी च शूटिंग लेई मुनासिब थाह्रें दी तपाश करन आवा करदे न, जेह्दे कन्नै केंद्र शासित प्रदेश दी अर्थव्यवस्था च बाद्धा होने दे कन्नो-कन्नी इत्थै फिल्म सैलसफा गी नमें आयाम हासल होङन। प्रदेश दे लोक बालीवुड दी वापसी कन्नै मते उत्साहित नजर आवा करदे न, जि'यां कि 70 ते 80 दे द्हाके च कश्मीर की कली ते कभी कभी जनेही नेकां हिट फिल्मां घाटी दी आकर्शक थाह्रें उप्पर गै फिल्माइयां गेदियां हियां। जम्मू कश्मीर फिल्म विकास काउंसल ने प्रदेश गी फीचर ते नॉन फीचर फिल्में दी शूटिंग ते उत्पादन लेई अगुआ थाह्र बनाने लेई नेकां गैं पुट्टियां न। फिल्म नीति दा निर्धारण जम्मू कश्मीर च फिल्म निर्माताएं दे सैह्योग लेई मौजूदा इंतजामिया दी प्रतिबद्धता गी दर्शांदा ऐ। इस्सै दौरान श्रीनगर शैह्रा च 15 जून थमां 20 जून तोड़ी अपनी किस्मा दा पैह्ला जम्मू कश्मीर राश्ट्री फिल्म महोत्सव लोआया जा करदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अगुवाई आह्ली केंद्र शासित सरकार जम्मू कश्मीर च महिलाएं गी जीवन दे हर क्षेत्र च तरक्की ते खुशहाली दे सब्भै मौके उपलब्ध कराने दे कन्नो-कन्नी इस गल्लै गी बी यकीनी बना करदी ऐ जे विकास कम्में च उंदी भूमिका बराबर दी होए। प्रशासन प्रदेश च महिलाएं गी सामाजिक ते आर्थिक समानता गी यकीनी बनाने लेई सब्भै मुमकिन जतन करा करदा ऐ, की जे विकास दे बाद्धे गी हासल करने लेई एह् जरूरी ऐ। पैह्ली बारी सरकार ने ऐतिहासिक फैसला लैता ऐ, जेह्दे मताबक जम्मू कश्मीर दे डोमिसाइल व्यक्ति दे जीवन साथी गी बी इत्थूं दा डोमिसाइल मन्नेआ जाग। एह्दे शा पैह्ले जम्मू कश्मीर दे स्थायी बशिंदे दे पति जां पत्नी गी एह्दे बराबर मन्नेआ जंदा हा, पर डोमिसाइल नेईं मन्नेआ जंदा हा। जम्मू कश्मीर सरकार महिलाएं मुक्ति लेई बनाई गेदी नीतियें ते कार्यक्रमें गी असरदार ढंगा कन्नै अमलीवरी गी यकीनी बनाने बक्खी मुक्ख ध्यान देआ करदी ऐ। महिलाएं गी कौशल सिखलाई ते उ'नेंगी कुशल बनाने बक्खी खास ध्यान दित्ता जा करदा ऐ, तां जे भविष्य च आर्थिक मौकें उप्पर उंदी बराबरी दी शमूलियत होई सकै। सरकारी सेवाएं गी होर मता सुलभ, समावेश, पारदर्शी ते आसान बनाने आस्तै माई जीओवी ने अज्ज घोशणा कीती ऐ जे लोक हून डिजी लॉकर सेवाएं दा लाह् हासल करने आस्तै व्हाट्सऐप उप्पर माई जीओवी हेल्प डेस्क दा इस्तेमाल करी सकदे न। इ'नें सेवाएं च डिजी लॉकर अकाउंट बनाने ते उ'नेंगी प्रमाणित करने, पैन कार्ड, ड्राइविंग लाइसेंस ते व्हीकल रजिस्ट्रेशन दस्तावेज बगैरा आसानी कन्नै डाउनलोड करना शामल ऐ। केंद्र सरकार डिजिटल इंडिया माध्यम राहें जीवन गी आसान बनाने लेई कम्म करा करदी ऐ। माई जीओवी हेल्प डेस्क समन्वित नागरिक सहायता ते चुस्त शासन लेई सरकार सेवाएं लेई डिजी लॉकर सेवा कन्नै शुरुआत करा करदा ऐ। इस नमीं सेवा कन्नै लोक अपने घरें दी सुरक्षा थमां गै इ'नें दस्तावेजें तोड़ी आसानी कन्नै पहुंच बनाई सकदे न। मुल्ख भरै च व्हाट्सऐप दा इस्तेमाल करने आह्ले लोक बड़ी आसानी कन्नै व्हाट्सऐप नंबर 901315151515 उप्पर नमस्ते जां फिर हाय भेजियै डिजी लॉकर दियें सेवाएं तोड़ी पहुंच बनाई सकदे न। देश दे राष्ट्री टीकाकरण तैह्त हुनै तोड़ी 192 करोड़ 38 लक्ख कोला बद्ध टीके लाए जाई चुके दे न। पिछले 24 घैंटे दौरान 8 लक्ख 81 ज्हार कोला बद्ध टीके लाए गे। इस अवधि दौरान कोविड दे 2022 नमें मामले दर्ज कीते गे न ते 2099 मरीज ठीक होए न। इस अरसे दौरान 44 मरीजें दी मौत होई जाने कन्नै हुनै तोड़ी इस बमारी कारण मरने आह्लें दी गिनतरी 5,24,459 होई गेई ऐ। ठीक होने आह्ले मरीजें दी दर 98.75 प्रतिशत बनी दी ऐ। तोआईं के राज्य ते केंद्र शासित प्रदेशें गी केंद्र दी तरफा हुनै तोड़ी 193 करोड़ 53 लक्ख थमां बद्ध कोविड टीके हासल कराए गे न। रामबन च उब्भरा करदे गैर कनूनी वैब न्यूज चैनलें बारै सख्त संज्ञान लैंदे होई पुलस ने इ'नें सभनें फेक मीडिया ग्रुप्स दी पंछान करने लेई आखेआ ऐ, जेह्ड़े जिले च मुनासिब रजिस्ट्रेशन बिजन कम्म करा करदे न। रामबन दे एसएसपी हुंदे नांऽ लिखी गेदी चिट्ठी च मोहित शर्मा डिप्टी कमिशनर होरें एसएसपी हुंदा ध्यान इस बक्खी सोशल मीडिया ते खास करियै फेसबुक राहें सक्रिय unregistered web based news organisation दी बधदी जा करदी गिनतरी पासै दोआया ऐ, जेह्ड़ियां कि प्रोपेगेंडे लेई झूठियां खबरां फैलाने दे अलावा जिले दे सरकारी कर्मचारियें गी ब्लैकमेल बी करा करदियां न। गवर्नमेंट मेडिकल कालेज जम्मू च हून आई बैंक आह्ली सुविधा हासल होई गेई ऐ। जीएमसी दे हेड ऑफ ऑप्थेल्मोलॉजी डिपार्टमेंट डाक्टर सतीश गुप्ता होरें दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई आई बैंक फैसिलिटी बारै जानकारी दित्ती। से और हमारी, मतलब, यहाँ की जो एडमिनिस्ट्रेशन है लोकल कॉलेज की, उनके एफर्ट से अब ये आई बैंक जो है सेंट्रल एजेंसीज के साथ रजिस्टर्ड हो गया है। Now it's a full fledged eye bank. I bank का मतलब क्या है कि यहाँ पे लोग जो है वो अपनी आंखें डोनेट कर सकते हैं। उन आंखों को प्रोसेसिस के बाद उन लोगों को लगाया जाता है जो ब्लाइंड हैं। एह्दे कन्नै गै डोगरी खबर दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।